म्हणजे दास नाता सोऱ्याच्या कोई बारण कोले पिवो नव्हतं गावल्या पुढच्या रिताच्या कोई गाणं नातं सुगर राहता जोर पेटून कोंबी याच्या अंगात सुता कोली याच्या पेट्या कुता कोणे मालो पारा सुप्रा जाई तो कोई लोक ताच्या या सोलो झाला निजवा कोई बोडची मात ताणा इटा दांग अरे वाजा माझा बांधून हाडला बोरो शेवटले बेग नाकानं लोटा बोरो आणि गादानाची ईद बोरी दिसता म्हणून देडो देडी लेखीन पावलो ओ मियाचा वाघ माहितो तू रावलो तोगडी जाता मोडलो सगळं घरा लागी पावलो आज गेलो खुशाल काय दोघ चाले पोरवरी स्वतः हातेर नाचलो आपले काळजीदार कोण तो कायद्यान कसलोय विचार केल्यार पाकवड कशे पयताचा बाब दिवं एकल्याचे उगडो ना तोंड नवी वाडली काँग्रेस सरकारान मारून दिसता मिठाच्या पारान पोरगेचे 20 लाखांचेर मोल जमीन भायल्यान विकून व्हडलेची कॉपी कुत्र्यानो लेखता तुका कोण आजे मुखार काँग्रेसीना बीजेपी पावरान येतो पयशे राखतात ते गोंयकार कोण वालोर दिसता आदल्या मिनिस्टरान मधुसार करून गोंये सांबावले नागोक करूंक कांयचे मेवताले तशें करूंक ना गोंये तुकान दवरले आतां गोंयान हुशार मिनिस्टर तुगे सुदारप करूंक ना चोरूंक शिकयले वायट आपूण म्हणटा बरो कोण सांगतलो कोण तो करो देशाची मोत्र्यांनी गोंयान सोंपयले म्हणजे इतले काम बरें केला न्हू होय ताका लागून हांव तुका आनी एक्स्ट्रा 2000 2000 जाल्यार तूं बरेंच वालो पोद्री अरे 2000 घ्या न्हू 2000 आगे बुझ बाय अरे गाडी मोडीले आसतली कॉलेजीक चेड्या चेडवां थोडी बोरी शिकता
आखरे करून दिलेले माप विटे कळेल तुझे पोरीची तापलेली जमीन त्या उदका कशाचा तेच पोरी आम्ही माय पाय आमची भुरगी वाटतेली वाढून मोठ जातेली आणि ती आमका पोचतेली म्हणून आम्ही ताच्या सुका काशेचा पण ती वोट जाऊन जोडूक लागतो ताका आमची लॉस दिसता आणि परत ती आमका आदिलात घालता